पल पल सतावी जहरिया पियावे। तोरा नाम के संदर्भ हमेशा हमेशा खातिर हम धो दे बानी। अकेलापन मंगल आज तोहार हमारा रिश्ता हमेशा हमेशा खातिर खत्म हो गई। अब तू सतावल छोड़ना, दिल के दुखावल छोड़ना। ला सुनो तलाक के पेपर ना, इला तलाक के पेपर। आज से हम तोरा से हमेशा हमेशा खातिर आजाद हो गई नहीं। अब तोरा हमरा पर कोनो हक नहीं खे। पूजा हमारा प्यार में क्या कमी रह गई कि तू हमरा के छोड़ के जाता नहीं? रामू कमी तोरा में ना, कमी तोरा पैसा में बा। जब तेरा पास पैसा नहीं तो तू का हमारा सब पूरा करवा? यही सब तोरा के छोड़ के इनकार हो जाता है। पूजा तू सही कही बारू, हमारा पास पैसा नहीं छो, हमारा पास बहुत गरीबी बा, हमारा पास एगो टूटल फूटल झोपड़ी बा, लेकिन तोरा ला हमारा दिल में बहुत प्यार बा।